पवन सिंह शेर है और बूढ़े कभी नहीं होंगे। पवन सिंह शेर है, शेर कभी बूढ़ा नहीं होता है। अरे पागल, शेर कभी बूढ़ा नहीं होता है। हमारी एज हो गई, वहाँ क्या सौरी घर में से निकलनी है। ओहो, भोजपुरी इंडस्ट्री में एगो हीरो बा जौना के नाम गुंजन सिंह ह। बहुत कमे लोग ओकरा के चिन्हेला, काहे कि ओकर मुंहे ऐसन बा कि मतलब जे एक बार मुंह देख लेनु उ मुंह देखे के दोबारा कोशिशे ना करी, हिम्मते ना जुटी कि तू ओकर मुंह देख। ओकर मुंह देखला पर जातरा खराब हो जाला। ओकर मुंह तहलो देखले हो बोलो यार, हमारा तो पर्सनली हम बताओ तनी कि एकदम खराब लागेला। उ आँखिया बुझाला कि कंडेर के तरह कइले बा, मतलब इतना गंदा लागेला कि का हम बताइए वीडियो में कितना बता सकत नहीं। तहलो खुद समझ सकत रहो। आ तहलो हम जानते नहीं कि एकदम बेकार हीरो लागत हो। भोजपुरी के सबसे बेकार चेहरा वाला हीरो है गुंजन सिंह। अब भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी लाल और पवन सिंह के बीच में अगर कोनो विवाद होता, वो विवाद में बीच में ना कूदो, ई कब होइए नहीं कर सकत। काहे कि एकनी के रोटी या दाल जौन बानू समय पर रोटी या दाल खाता रह, भात दाल सब्जी खाता रह, ई इंटरव्यूए दे के लोग के बारे में बोलिए बोल के खाता रह। एकनी के गाना कहियो चलेला ना, ना कहियो चली। देखो अभी और कोनो हीरो के प्रतिक्रिया आइल बा चाहे ना, लेकिन ये गुंजन सिंहवा के प्रतिक्रिया आ गइल बा। पता ना कौन अब इंटरव्यूअर इतना जल्दी तो पहुंचे ना लगे, ई फोन करके बुलावेला सा, भैया तनी आई एगो हमारे इंटरव्यू ले ली। और इंटरव्यू में बोलिए सा खेसारी लाल और पवन सिंह के बारे में। अब राकेश मिश्रा कहबे करेले, देखेला नु कि हमारा घर हरिहर सब्जी आवेला खेसारी या पवन के नाम लेके। जैसे कभी पवन जी का खेसारी जी का पोस्ट इसलिए करता हूँ कि भोजपुरी में दो ही नाम है जिनका नाम लेने से आपका भोजन चलेगा। तो मेरे घर पे भी हरियर सब्जी मसाला उसाला उन लोगों के नाम लेने के बाद ही आता है। सच्चाई वो बोलने बाड़े, इस सच्चाई एक्सेप्ट ना करल सा, जितना बड़ा सा गुंजन सिंह, समर सिंह वगैरह वगैरह, इस सच्चाई एक्सेप्ट ना करल सा। लेकिन उ जौन राकेश मिश्रा बाड़े उस सच्चाई के एक्सेप्ट कइले बाड़े। आ उहे सीन एकनियो के संगे बा। अगर खेसारी लाल और पवन सिंह के नाम ना लसा तो एकनी के घरे हरिहर सब्जी ना आई। यह रियलिटी बा। आ देखो खेसारी या पवन के नाम लेके खातिर इंटरव्यू वाला के बुला ले लो अपना लगे, आ बोला था कि पवन सिंह शेर है, शेर कभी बूढ़ा नहीं होता है। अरे पागल, शेर कभी बूढ़ा नहीं होता है। बूढ़ा शेर नहीं देखा है आज तक। गूगल पर सर्च कर और ओल्ड लाइन लिखबे ना तो बूढ़ बूढ़ शेर आ जाएगा। शेर बूढ़ा नहीं होता है, होता है। और शेर बूढ़ा हो गया तो शेर को बूढ़ा बोल दीजिएगा तो आपको खराब लग जाएगा, नहीं लगना चाहिए। अब तुम लोगों के पास उतना ही दिमागे है, इससे ज्यादा तो दिमाग है नहीं, तो तहनी के तो हुए ना लगी। शेर कभी बूढ़ा नहीं हो सकता। अब बताओ खेसारी लाल पवन सिंह से आगे बढ़े तो काहे नहीं के गाना बाज जात, तहार बजेला। आज ले ट्रेंडिंग के मुंह देखले बड़ा गुंजन सिंह, ना देखले होखबो, ना देखबो, कहियो ना देखबो। तार मुँह ऐसा भाई कि उतार गनवे ना सुनी, गाना गनवे ना देखी, तो कहाँ से ट्रेंडिंग के मुंह देखबो। लाइफ में सपना सपने रह जाए। तो ऐसा मत कह खेसारी लाल यादव आ पवन सिंह ही भोजपुरी में चलत रहे, ठीक बा, तने मुनी आगे पीछे। लेकिन तहन लोग के में रोटी नहीं सेकाला। तो हम लोग इंटरव्यू में आके केहू के एक जना के सपोर्ट लेके सोचत रहो कि रोटी सेक ली जा। सपोर्ट लेला से जौन इंटरव्यू खाती तो हम लोग 200-500 रुपया ले लो कि 200 रुपया देव तो इंटरव्यू देम, उतने मिली और कुछ ना मिली। तो आके तनी सोच समझ के बोलल करो। खेसारी लाल यादव के बारे में बोले से पहले 20 हाली कम से कम सोचो कि हम का बोलो तनी, एकर असर का हुई भोजपुरी में, एकर परिणाम का हुई, ठीक बा।